मेरे तो जमा गोडे टूट लिए, बस पूछे ना, घर लेण की भी हिम्मत ना थी। के करां, गर्मी इतनी हो रही है। गर्मी अर बुड्ढी का यो सुख भी कोनी। अगले जाके आई है ना, तो मन्ने जाणा पड़ा रे इतनी दूर पैदल किमे नींबू पाणी, ठंडा, फ्रिज में ठंडा पाणी भी धरया ना पाओगा। रहण दे ने, इससे के कहवांगे, अर फिर या लड़ाई के काम करेगी। मैं कह दूंगी, बहू मेरे ऊपर ऑर्डर चलाओ। आराम तै सुत्ती पाओगी भीतर ने, देख ले, के मजाल जो उठ के आ जांदी हो। तो फिर कर भी के सकां, तू या चीज तो सोच। कर तो के सकां है, पर इतना भी वो ना होणा चाहिए। ये तो आप ही छाकती हूँ, किमे कहती हूँ उसतै दो चार, तो वा ये चलत्तर करती ठीक लागे। जब आपां किमे कहंदे ए कोनी, तो माँ के ढाल ना रह सकदी। हाँ, कहती इतनी टेंशन ले रखी है, पड़न दे ने। के पड़न दे, दो चार घड़ी बैठ के आप ही बणा ल्यांगे बस। गर्मी इतनी हो रही। सुन, मैं न्यू कहूँ थी, उनका चैन देख के आई थी ना वा सोने वाली। हाँ बेबे, मन्ने तो डिजाइन बहुत देखे सुथरा था। और मैं तो न्यू करूँ ही, थोड़े बहुत रुपये अपनी चैन में घलवा के सेम उसी ए बनवा ल्यूँ। बनवा लेगी? बुड्ढी बनाण देगी तने, हैं? फिर बुड्ढी के कोस तै रुपये ना काढूं मैं। इब भाई के ब्याह में गई थी तो मेरी माँ ने 50,000 रुपये दिए थे अलग तै, उनमें चैन में घाल ल्यूंगी वे रुपये। चाहे तू घर तै ले आ, चाहे किमे कर, अगली तन्ने कह देगी, मेरे बेटा के रुपये उड़ाओ सै। ए, तो जब सबने बेरा है कि मैं अपने घर तै 50,000 ले आई हूँ, तो फिर क्यों कह देगी? ए, बुड्ढी के तो ना जचे, या तो न्यू सोचेगी, मेरे बेटा धोरे तै लेके गई है। फिर बुड्ढी के ना जचण दे, और फिर जब बेटा धोरे तै भी लेके गई हूँ, तो खसम है मेरा, उसकी कमाई पे हक सै मेरा। देखिए बेबे, कदे घर में कलेश का काम ना हो जा। किमे कलेश का काम ना होवे, इब के अपनी पसंद का ओढ़ना पहनना भी छोड़ द्यां? मन्ने और किमे टेंशन कोनी, टेंशन या है कि लगा ले सबने बेरा है कि वे रुपये कित तै आ रहे हैं, पर या बुड्ढी है ना, सारा न्यू कर देगी, "ओहो, मैं तो ठीक हूँ, मेरी बहू बदमाश है।" किमे कर दो चाहे, मन्ने तो दिखावा दिखाया भाई के ब्याह का, जब सब तै बताई थी कि 50,000 रुपये तो नगद ल्या रही हूँ और धोती टूम जो ल्याई वे सबने दिखाई थी, तो सारे मोहल्ले ने बेरा है और सबने इसका भी बेरा है, किसी की भली है। बेरा तो सब हाँ, तो बस फिर के जिक्र करे इसका। फिर तन्ने टूम बनवानी जरूरी है के? अपना पीसा ने बैंक में गेर दे, इसे घर ने धरे और इसे बैंक में, बाद में बनवाती रहिए। ना बेबे, बैंक में ना धरूं, बैंक में धरोड़ा के तो इस बुड्ढी ने इसी खोज खबर रहेगी, दूसरे दिन कढ़वा लेगी, इनका तो भी आंट लागती रहे। फिर क्या होगा प्रिया, जे घर में आंट लाग जा तो रुपये काम भी आ जा, इसमें कौन सी गलत बात है? गलत बात तो कोनी बेबे, फिर भी मेरे घर के रुपये हैं वे तो, और कद कद दे हैं वे। आगे ही भतीजा भतीजियां के ब्याह होंगे बस, भाई एक का था, उसका ब्याह हो लिया। तो भाई भतीज भी जद दे दिया करें कि अपना घर में आंट लाग जा, जद काम आ जा। ना न्यू तो न्यू बता के भैया, अपने काम तो अपना इससे करते। अच्छा सुन, आंट तो इनका पहले भी लाग्या करती, फिर दाएं बाएं कर लिया करते ना, तो फिर क्या हो गया? ये मेरा जी करे है उस चैन का, मैं बनवा लूंगी तो कौन सी बड्डी बात होगी? ठीक सै, तू देख लिए। ले, मैं नींबू पानी बना लूँ, तू बैठ। बना ले। और फिर और भी घर का बतेरा काम हो जाएगा, इतनी बार बैठा पार ना पड़े। इसने मैं बनवाऊंगी चैन, मैं बनवाऊंगी फिर चैन। इब्बे माँ ने जाके बताऊंगी। माँ। हाँ। तू बड़ा आराम तै सुत्ती रह और देख ले तेरी बहू क्या करन लाग रही है। क्या हो गया? हुआ के था, वा इब घर तै 50,000 रुपये कोन लेके आई थी? हाँ। न्यू कहे, मैं तो उनकी चैन बनवाऊंगी, रीस ली तो सही। चैन क्यों बनवाओगी? और काम करवाना, अपने घर के कितने काम रहे, के बन जाएगी चैन पहर के नवा? माँ, मैंने कही थी कि घर में काम आ जाएंगे, जद न्यू बोली घर के काम तो अपना खुद करेंगे, मैं तो इन रुपये की मेरी चैन बनवाऊंगी। इसने मैं बताऊंगी कि जाओगी भैया, मेरे न्यू समझ में नहीं आ रही। पर माँ न्यू बता, चैन ना हो जो तो बनवाती अच्छी राख है, रही रू दो चैन, न्यू कह मैं तो उससे भारी करवाऊंगी, कोई मतलब होया यो? इस तरह ना इब्बे बोलना पड़ेगा, ना तो ये कती बिगड़ जाएगी। इब तो चैन की कह है, आगे बेरा नी के के बनवाओगी या फिर। देख ले माँ, मन्ने तो कह दी, मेरी तो मानने कोनी, इब तू देख लिए। तू चिंता ना करे, मैं इब्बे जाके उसके कान खींचू हूँ, ठीक? और तू न्यू बता, वो रसोई का सामान मंगवा लिया? माँ, किमी तो मंगवा लिया, किमी मैं भूल गई। इब आज बना दूंगी लिस्ट, ले आऊंगी आपके बेटा। और तू न्यू बता, या तेरे ते ढंग ते बात करे है कि नहीं करे? माँ, बात तो सही करे है, फिर सही करण का के फायदा? मानने तो कोनी मेरी किम्मे भी। या किसे की समझाए ना समझे, मन्ने बेरा है किस तरह मानेगी या। मन्ने अक्षय ते ही बात करनी पड़ेगी। ठीक है माँ, कर लियो जेठ जी तै बात, और थोड़ी है ना आराम ते ही कहियो, कदे घर में कलह का काम हो जा। देखी जाएगी वो तो, वो जाने के करना के नहीं करना। ठीक है ना, तो है ना बारह बाट कर देगी घर के, जे न्यूए चली गई तो। पर न्यू बता माँ, वे टूम के काम आई? किम्मे काम कोनी आवे। मैं इतनी बूढ़ी हो रही, मन्ने बेरा है के होना है। तू चिंता ना करे, तू कर ले काम। और उसका मुंह ना लागी घणी। रोटी घाल लूं? घाल ले। बेरा नी इस बहू ने तो के दिख रहा है, अपने घर में तो किमे देख्या कोनी, उरै आके इसकै किमे घणी हवा लाग रही है। ब्रेड सिकवा दे हैं, खावैं भी कोनी, गाय नै दियो। सुरेश। हाँ भाभी। आ गया? हाँ। अच्छा रे, थोड़ा रसोई का सामान खत्म हो रहा था, जाके वो लिया ना। तो भाभी, लिस्ट बना के दे दो, ले आऊंगा। लिस्ट तो मैंने बना रखी है, पर एक काम कर, आया है, रोटी पाणी खा ले, नहा धो ले, फिर ले आइए। भाभी, पहले सामान ही ले आऊं, फिर तो। तू इनने कहण लाग रही, जेठ जी ने कह दे, वे तो बाहर हैं, इब्बे तो आए हैं ये। ये तो मैं कुण सा कहूँ, इब्बे लिकड़, मैं तो न्यू कह रही, पर रोटी पाणी खा ले, नहा धो ले। और तेरे जेठ का स्वभाव का तन्ने बेरा है ना, ये बाहर जाएड़ा ने जे किमे सामान की कह दूंगी ना, तो छो में होगा। न्यू कह देगा, मैं अपना काम सिर जाऊं, थारे काम पहले करूं। तो बेबे, घर के काम तो करने ही पड़ेंगे, ये भी तो करें, और एक आधी बार जेठ जी कर देंगे तो क्या हो जाएगा? अरे तो उनने स्पेशल भेज दो, कुछ ना कहते, पर वे खुद के काम तो जा रहे हो ना, जब अपना कोई काम बता दिया तो छो में आवे है। पर तो मैं ले आऊंगा तो क्या फर्क पड़ जाएगा? ठीक है, तो ले आओ फिर। रवीना। इसको क्यों रे भाभी आज? कोई बात ना, कल ले आवांगे, मैं तेरे भाई गेल्या चली जाऊंगी। भाभी, रसोई का सामान खत्म हो रहा, काम कर चल लगा। तो फिर क्या हो गया, तेरा भाई सांझ ने आ जाएगा ना, सांझ ने चले जावांगे। न्यू बता, वो इतना दुखी होया होगा, वो कह देगा, टाइम से रह रहा था, यूं ना जा सके। सुरेश, मेरी बात सुन, इन छोटी छोटी बातां लेके घर में मुंह सूज जाएंगे ना, तो वे चीज ठीक कोनी। इससे बढ़िया के जरूरी है। तो भाभी, इसका आज इतनी सी बात पे मुंह सूज्या है, कल न के बेरा के बात पे मुंह सूज जाएगा, न्यू तो सिर पे नहीं बैठ जाएगी। कोई बात ना, एडजस्ट करके रहना ही पड़ा है, समझा कर तू, जा। और उससे कह दे मैं कित्ते कोन जा रहा, रोटी घाल देगी, नहा ले इतने तू। अक्षय। हाँ माँ। उरै आ बेटा। बोल माँ, क्या हो गया? जिस काम गया था वो काम हो गया बेटा? हाँ माँ, हो गया। अच्छा, चलो बढ़िया है। आ गया था ओड़े। हाँ। बस स्टैंड धोरै खड़ा था, कर ली थी बात। मेरा भाई ठीक सै, कर देंगे। चलो अच्छी बात सै रे। मैं तो न्यू कहूँ, तू सब तै बना के राख। ना फिर माँ, उसने भी तो बेरा है बाहर का, तो अगले ना भर ली। मन्ने भी काम था तेरे ते। बता माँ, के काम है? भाई, कर देगा ना? माँ, किसी बात करे है? आज ती कोई काम नाट्या हूँ मैं, जो इब नाटूंगा? न्यू तो बेटा मन्ने तेरे ऊपर पूरा विश्वास है, फिर मन्ने थोड़े पीसे की जरूरत थी। मन्ने बता दे माँ, के काम हो गया और के लेणा है, ल्या दूंगा। किम्मे कोन लेके आणा, बस तू 60 एक हजार रुपये दे दे मन्ने, घणे। 60,000? हाँ। माँ, इतने रुपये कड़े तै आवें थे? तन्ने तो बेरा ए है, ये ब्याह में कितना खर्चा लग गया। खर्चा। मैं तो सोचा कि 1000-2000 पीछे ही होंगे। ना रे, 2000 कोन चाहिए थे मन्ने तो। देख, तू कर दे ना ये पीसे, बहुत ही जरूरी है, न्यू सोच ले, तेरी माँ की इज्जत का सवाल है। माँ, इज्जत की तो बात तेरी मान गया मैं, पर मैं करूँ भी कित तै? बेरा तन्ने भी है, इब किसे पे हाथ उधार लूंगा, तो फिर अगले के देने भी है, वो ब्याज बट्टा लग जाएगा, फायदा क्या होया? वा तो तेरी बात ठीक सै बेटा, फिर अगली तो मन्ने हाँ भर दी। जब माँ तन्ने हाँ ए कर दी ने, तो 10-20 हजार रुपया जुगाड़ कर दूंगा। तन्ने तो बेरा है, ब्याह में घणा खर्चा लाग रहा है। साची बात, या तो मेरी याद ही कोन रही। बहू लेके भी तो आई होगी किमे घर तै, उसते मांग ले। माँ, ल्या रही है, उसते कहंदा अच्छा लगूंगा? बेटा, अच्छा तो कोन लागे, फिर न्यू देख, अपना घर में चाहिए है, और तेरी माँ की इज्जत रह जाएगी। वा लुगाई बेरा है, अड़ी भीड़ में काम आवे है, सौ काम काढे है मेरे। क्या हो गया माँ उनका, बता तो दे। अरे, उसका आदमी की तबीयत खराब है, ठीक है, उसका इलाज करवाना है, थोड़ा बहुत सहारा मैं लगा दूंगी, थोड़े पीसे उसने किते और तै कर लिए। ठीक सै माँ, कहूंगा मैं प्रिया तै। बेटा देख, तेरी जुबान की इज्जत राख। कोई ना, ठीक। कह दूंगा मैं उसने। ठीक सै भाई, और रोटी खा ले। ठीक। क्या में लाग रही है? क्या में ना, सामान धरया है थोड़ा। न्यू कहूँ था, तू अपने घर तै रुपये लाई थी ना? हाँ। कितने रुपये दिए थे करके? 50,000 दिए थे, थमने के बेरा कोनी? हाँ, भूल गया हूँ मैं, तो वो मन्ने दे दे तू। क्यों? माँ ने जरूरत पड़ रही है। माँ ने 50,000 की क्या जरूरत पड़ गई? वा ताई बिमला कोनी, उसका घर वाला बीमार हो रहा होगा, उस तै देगी। फिर माँ कित और तै ओळ-सोळ करके दे देगी। पहले भी तो लेना देना करया उसकी गेल्यां, के हर बार मन्ने ही रुपये काढ के दिए हैं? किते और तै कित तै ले ले, जब घर में रुपये है तो दे दे, और तन्ने सारा बेरा है, बिना ब्याज के कोई रुपये ना देवे। एक बात बताऊं, मन्ने ही अपनी अलमारी में तै रुपये काढ दिए ना, तो फिर वे उल्टे मेरे धोरै ना आवेंगे। और मैं आज चैन देख के आई थी, उनका दिखावा देख के आई, मैं उसी चैन बनवाऊंगी। बनवा लिए, मैं ले दूंगा बाद में। मन्ने बेरा है ना, ना ल्याए जा, अर बाद में ल्या के दोगे, इब अपनी माँ ते ल्या दे, दे देगी। थोड़ा टाइम खातर मांगे है। मैं रपिये ना दूं, किम्मे हो जाए। अर फिर एक बात बताओ, कल मेरे घर क्यां ने बेरा पटेगा अक वे रपिये थमने किसे ते ब्याज में दे दिए, कितने गिर जाओगे मेरी माँ की नजरां में थम। क्यों बताओ है? क्यों? बेरा तो पटेगा, मेरी माँ पूछे नहीं कि अक बेटी 50,000 का के करया? तो बता दिए धरे हैं, कौन सा तन्ने देखण थोड़ी आओगी। हाँ, झूठ सच करे जाऊं बस थारे खातर। मैं तो ना दूं अपने रपिये, साफ सुथरी बात है। बेइज्जती ना करवाओ, मन्ने माँ ते हाँ भर ली। तो थारे तो कोई ना मांगता ना, जो थारी बेइज्जती हो जाएगी, किसे ते उधारे तो दो हो, जरूरी है मना कर दो अगले ते? जब एक परिवार में सारे रहो ना, तो उसमें तो बेइज्जती किसे की होंदी हो, पूरा परिवार बदनाम होया करे। और माँ की बेइज्जती, मेरी बेइज्जती। तो इसमें बेइज्जती वाली बात कौन सी है? जब एक बात बताओ, बाहर का कोई माणस नू कहेगा अक इतने रुपया की जरूरत है, और उका किन्ने नू भी बेरा होगा कि बहू के भाई का ब्याह था, तो ब्याह में के खर्चा ना लागता, माँ मना भी कर सके थी। उसका घर आला बीमार है, और किमे बात होनी, नाट भी जांदे। अच्छा, सारी बात छोड़ो, माँ तै नू किसने बताई है अक 50,000 रुपये भी मेरे धोरे धरे हैं? नू भी कह सको थे अक मन्ने ले लिए माँ वे रुपये। कोनी कहण पाया। कहण तो नू कोन पाए ना, बड़ाई लेने के चक्कर में रहो, थारे तो कोई बड़ाई ना। कलेश ना करे, ले आऊंगा किसे ब्याज में। रहण दो बस, ना फिर जिंदगी भर के थारे ताने खड़े रहेंगे अक अलमारी में रपिये धरे बैठी थी, हमने लोगां के गूठे टेकने पड़े। चलो, दे दूंगी। दे दे फिर। और के, मर जाऊं इब। देख के भुंडा हाल बना राख्या है, नू नी सफाई तै काम कर लेवां। अरे ये कपड़े हैं, ये काट के धर दे हैं, ना इन्हें काम में लेवे, ना कूड़ा में फेंके। के बात माँ, नू नीचे फेंक्या, बाल्टी में भी फेंक सके थी। मैं कर ल्यूं ये काम, थम ना करियो। बल्ट बल्ट तो बहुत कर ले तू, और चीजां की देख रेख तो बहुत कर ले, काम क्यों ना करती फिर? थमारी काम करण ने, ये मैं करती रहूं। माँ, घुमाऊं फिराऊं कोनी बातां ने, साफ सुथरी ए कहूं हूँ। एक बात बता, बहुत निगाह धरी थी मेरे ले रपियां पे तो, कि बहू की अलमारी में 50,000 धरे हैं, और जब दे बिमला ने जरूरत पड़गी, जब दे उसका खसम मरण ने तैयार हो गया। ये तो मन्ने ना कही थी, अक्षय ने बताई थी मेरे ते। अक्षय ने तो बताई थी, पर तन्ने तो शर्म आनी चाहिए माँ कि ये बहू के गाम के रपिये हैं और ये मैं किसे ते उधारे दूंगी। कल मेरे गाम में बेरा पटेगा, मुंह दिखाण जोगे रहोगे उनका आगे? शर्म किस बात की? यो तेरा भी तो घर है, म्हारे पे विश्वास कोन तन्ने? विश्वास की के बात होती माँ, एक बार हाथ ते रपिये लिकड़ जाए ना, फिर वे उल्टे कोनी आवे। और ना मैं इतनी बेशरम कि वे रपिये मैं उल्टे मांगूंगी। ये तो हम दे देवांगे, क्यों रखांगे तेरे? अर देख, उसके बेचारी के इतना दुख पड़ रहा है, उसके दुख में काम ना आऊं के मैं? फिर एक बात बता माँ, बाहर घणी ओळ सोळ करे है तू, किसे पे भी ला दे, तन्ने तो अपने बेटे ते कहण की जरूरत ना पड़या करे। तो मन्ने ना बेरा था उसके धोरे कोनी, वो ए बोल पड़या मेरे ते जब मांग लिए मन्ने तो। मैं बताऊं माँ, बाहर ते तू क्यों ना ल्याई? क्योंकि तेरी निगाह मेरे रुपया पे थी, तन्ने बेरा था कि इसकी अलमारी में रुपये धरे हैं। और पागल तो मैं हूँ जो सब किमे बता दूं गाम ते के ल्याई और के ना। ए, देवे तो दे दे, ना टाल कर दे बेबे। इब के टाल कर दूं? इब तो वो सिर पर चढ़ गया जाके, सींगां माटी ठाके देने पड़ेंगे इब तो। तो इब के करना है बता? किमे ना करना मन्ने तो, अर ना मैं किमे करण की कहती। ए, इब के कहोगी तू? बिना कहते सब किमे कह दिया, ठा के धर ले उनने, जे दूने हो जा तो। धर लिए मैंने तो अलमारी में, इसे अलमारी में धरण आली हो ना तो अपने खसम की कमाई धरूं। के यो? किम्मे कोन्या। के बात है माँ? पीसा पे बोलण लाग रही है, नू कह मेरे पीसा पे नजर होगी थारी, बता। जब तक ना देने थे, ओड़े नाट जा रे। नाटी तो थी ये सौ बे। तू एक बाद में। के करूँ तो? बाहर किसे पे ब्याज ने ठा के ल्याओ, इसते बढ़िया तो छोका जब तन्ने कलेश करना था, तो पहले ना रहता। मन्ने कोई कलेश ना करना था, मैंने माँ ते आराम ते बूझी है, पर माँ घणी शरीफ बन के दिखावे है। कम से कम जिसा मुंह है, जिसा रंग है, वो दिखा तो दे साफ। अक मैं भी करता इसी हूँ। कम बोल। कम बोल। के करूँ इब? बता। माँ, जब तेरे ते लेके दे दिए थे मैंने, बता के रामायण थी बिना बात की। मैं कित रामायण बनाऊं, या बनाण लाग रही है, क्यों गावे है मेरे पीसे, मेरे पीसे। कोई ना, कर ले काम। कर लिया भाई। आलू भी गल गए। प्याज भी कट गए, और काटने के बतेरे इतने? ना, बस इतने बतेरे। ठीक सै भी, मैं जाऊं फिर, हैं? जाओ कड़े हो, मन्ने कुछ बात करनी थी आप तै। हाँ, बोल। मैं यूं कहूँ थी, माँ आण की कहवै थी। तो अच्छी बात सै, आ जाएगी माँ। आ तो जागी, पर एक बार माँ तै बूझ लो। माँ तै के बूझना इसमें? अच्छा, बूझनी तो पड़ेगी, पर पहले ही माँ छो में आ री है। छो में? माँ क्यां छो में आगी इब? आपने कड़े रहो आप, आपने कोनी बेरा? ना भाई, ना मेरे ते तन्ने बताई। तो थोड़े दिन पहले प्रिया रुपये कोनी लेके आई थी घर ते, 50,000। हाँ। वे किते है ना, जेठ जी ने माँ ताई दे दिए होंगे। अच्छा। बस इसे बात ऊपर माँ से लड़ाई कर रखी है। किसने? प्रिया ने, और जद माँ छो में आ री है। तो घर में पीसे आओगे तो भाई उनका हिसाब किताब माँ ए रखेगी और कौन रखेगा? तो इब देख लो, मैं कदे माँ का जिक्रा करां अर माँ फिर नाट दे। तन्ने एक बात बता दूं, माँ का स्वभाव कोन पढ़ पाई तू इतने दिन में। घर में किमे होंदा रहो, पर बाहर आला आगे माँ कदे या चीज कोन दिखावे, अक मेरे घर में के चाल रहा है, के नहीं। फिर भी बूढ़ा दिमाग हो रहा है। माँ ने सारी समझ सै, राह रिश्तेदारी के लिए किस तरह निभाया करें। तो इब के करां? करना के है, तू माँ धोरे फोन कर दिए, बस में बैठ लेगी और अड्डे पे तो मैं ले आऊंगा। ठीक है, मैं कर दूंगी फोन तो माँ धोरे। हाँ। और आ जाएगी माँ। तू है ना, ये बेफालतू की चिंता मत ना करया कर। और रही बात भाभी की, भाभी का भी स्वभाव इसा कोनी। ठीक है। स्वभाव तो इसा कोनी, फिर थोड़ा सोचना भी तो चाहिए। पैसा धेला घर में नू ही बरत्या करे, कदे आप धोरे ले लिए, कदे भाई साहब धोरे ले लिए, कदे माँ ने बरत दिए। हो जाया करे। अब के बेरा उसने के सोच राखी हो, के करेगी वो उन पीसां का? करे के थी, चैन बनवावे थी। फिर के हो गया, बनवा लेगी। अच्छा, और इब घर में बरते गए, माँ ने किसे की हाँ में राखी तो उसने दे दिए तो के हो गया, ब्याज ही आओगा उनका। एक बात बताऊं, राड़ ना कितनी ही बढ़ा ले, ठीक है, आदमी ने राड़ खत्म करनी आनी चाहिए। इब रोज का कलेश रहेगा, घर में बरकत भी ना हो। तू भी समझदार है, तू भी समझा दिया कर माँ ने। अक माँ, छोटी छोटी बातां पे क्यां ने घर ने लड़ाई करे। मैं तो घणी समझाऊं, माँ ने भी समझाऊं, बिरिया ने भी, बेशक छोटी हूँ पर। ठीक सै, चिंता मन्ने करे तू। रही माँ आली, मन्ने बता दिए, ठीक, मैं नुन्ने की नुन्ने जाके ना, फिर भी एक बार आप माँ का जिक्रा कर दियो, ठीक है? माँ ने तो है ना, आए बाद मिलवाए, बस। ठीक है। ठीक, कर ले तू यो। कड़े जाओ, ये बना दूं मैं सब्जी, रोटी खा के चले जाइए। हुक्का पी के आऊं थोड़ी देर। हाँ, बस और किमे काम सै कोनी, हुक्का ही हुक्का दिखे जा। तो तेरे गेल लाग के रसोई का काम करवा दिया, थोड़ा है यो। ठीक है, तो जाओ। ठीक सै। मेरा ही कोनी के दिमाग हो रहा सारा। नहीं, बाहर लगा दिया है कोनी। माँ। आ जा भाई सुरेश। नमस्ते मौसी। नमस्ते बेटा। ठीक सै के? राम राम जी। राम राम चौधरी। और ठीक सो? हाँ, बैठ जाओ। अरे माँ आगी, पानी लाइए। ओए माँ, कसूती गर्मी हो रही। गर्मी तो भाई तोड़ पाड़न लाग रही है। इब तो पहले इतनी गर्मी पड़े, बता आगे क्या हाल होगा। बस पूछो ना माँ, और तो जमा दुखी हो गए। ओडड़ बालकां ने गर्मी लागे बेटा। तो माँ, के करां, छतरी थोड़ी ला के चालां सिर पे। का भरोसा तो हमने नहीं लागनी चाहिए गर्मी। हाँ, म्हारे एसी थोड़ी लाग रहा है भीतर, गर्मी तो लागेगी। गर्मी तो देखो जी, सब ने ही लागे है। और सब परिवार ठीक सै? सारे मौज में जी, आप बताओ। बढ़िया। ले माँ, मैं ले आऊं, काम लाग। और भाई, तेरी पढ़ाई किसी की चल रही है? कित गई रवीना? रवीना भीतर काम में लाग रही है। अच्छा। और कित फुर्सत है जी, घणे ही काम हो जाए घर के। और बताओ। बेरा तो होगा, मेरी माँ आवे सै तो बेरा। अच्छा, बेरा कोनी, सुरेश बता के गया था कि फोन आ लिया है माँ का। अच्छा। और ज्यादा तैयारी करने लाग रही है, खाना पीना बनाती होगी किमे? खाना तो खा के आई थी। फिर के हो गया, सवेरे खा के चाले होगे थम, ठीक है। अरे कितना टाइम हो रहा है बताओ, 1 बज रहा है। मौसी, तबीयत पानी तो ठीक सै तेरी? बेटा ठीक सूं, नू है, दवाई ले ल्यूं हूँ, काम चाल जा है। राम राम बेटा। रवीना ठीक सै? हाँ, ठीक हूँ, ले पानी दे। और के करे थी? कई देर में आई लिकड़ के। ए माँ, चूनो सुनन लाग रही थी। अच्छा। आण में कोई दिक्कत तो कोनी हुई? ना। पी ले पानी फिर। कोई दिक्कत कोनी। चिंता तो होए जा है, माँ है ना तेरी। और प्रिया के करे थी? प्रिया भीतर ही है। अच्छा। हाँ। और सब ठीक है ना? सारे जी लाग रहे तेरा? हाँ, जी तो लाग रहा है। लेण आई सूं मैं तन्ने, चल लगी ना? ना, मैं कोन जाऊँ, मैं उरे ही रहूंगी। माँ बिना मेरा जी कोन लागे। देख। सही कहवे है। हैं? के खुआ दिया ऐसा तुम? बेटी बना के राख राखी मन्ने। बेटी तो मैं पाली थी, जामी थी, मन्ने भूल गई। ना माँ। ये सारी बात उरे कर लोगे के, भीतर चलो। आ जाओ माँ। चल। और ले माँ, बैठ। चल। ले बेटा। बेटा, सारे घर में ठीक ठाक तो रखते होंगे? हाँ माँ, बस ठीक है, कट रहा है टाइम। आई बेटी, दिन कट रहे हैं, न्यू किस तरह बोल रही है तू? और के माँ, सही कहूँ हूँ। हैं? सही कोनी, मन्ने दिल खोल के बता बेटी, मन्ने कितने लाडां तै पाली थी, के बात सै? बात बता मन्ने। बात के हो थी माँ, इतना दाम बेरा तेरे जमाई का, इसा किमे काम तो करता कोनी। छोटी छोटी चीजां खातर वो मेरी जिठानियां के हाथ पसारने पड़े हैं। आई, वाए चौधरण बना दी के इब? और के माँ, वाए चौधरण है, मैं तो इस घर की नौकर बना रखी क्यों? नौकर किस तरह है? बराबर की हकदार है, नू किस तरह नौकर? माँ। हैं? अर वा इब कितनी देर होगी मन्नै आई नै, इब तक दिखी भी कोनी। तो या ही तो चीज है माँ, दिखा क्या तरह की? अगले की नींद पूरी होगी, जद तो आओगी निकल के। अच्छा। उसने तो घर का ना तो किमी काम दिखता, ना और किमी, बस अपना पड़ी पड़ी हुक्म ठाए जा सै। मन्नै तो किमे रोल लागे बेटी। रोल के लागे थी माँ, बस। हैं? एक तेरा जमाई भी काम का कोनी। क्यों? वो भी सारे उसे की मेर में रह जा सै। उसे उसकी मेर में बोले जा, मैं समझी कोनी बेटा। हाँ माँ, सही कहूँ हूँ। उसने किमी काम होगा तो वो भाभी ने टोके जागा, "भाभी यो करिए।" और भाभी ने काम होगा तो "देवर, बाजार ते मेरा यो सामान लेके आणा है, आज यो लेके आणा है, आज।" मैं नू कहूँ माँ, और तो दूसरा नहीं पूछते ही कोनी। और माँ, मन्नै तो पूछता ही कोनी। तू नू बता, मेरा आदमी और उसका सिखाया में चाले, मैं कै तरह बर्दाश्त कर लूंगी? कोनी होवे बर्दाश्त। किस तरह कर लेगी बर्दाश्त? किमे सोचनी पड़ेगी इसके बारे में तो। के सोचूं माँ, बस। सोचू कोनी, किसे दिन देख ले अच्छी तरह, और फिर इसकी इसी बेइज्जती करके काढ उरे तै। ठीक है? काढूं? हाँ। माँ के बोलण लाग रही है, कै तरह काढ दूं? सही कहूँ हूँ, नजरां तै गिरेगी जब आपे लिकड़ जाएगी, लोग देखेंगे जब। तो माँ बिमला कह दे है मन्नै, सोच लूंगी मैं इसके बारे में किमे न किमे। तो माँ इसा के करूं जो ये घर तै निकल जावे? तरीका तो बेटा मैं बता दूंगी इसने घर तै काढण का, ठीक है? इस पे किमे इंजाम लगा दे, जब मान ना गया। इंजाम? हाँ। के इंजाम लगाऊं माँ? ये दोनों खड़े दिखे जब देख ले, दिखा तेरी सासू ने। माँ, फिर ये फट दे कह देंगे कि हम तो नू ही बात करां थे। हम बा नू बात करां थे, ये कदे किमे मंगावै सै, कदे किमे मंगावै सै, देखण को लाग रही तू। माँ, तू के कहना चाहवै कि ये गलत है? बेटा, मैं कद कहूँ सूं वो गलत सै, आपां ने तो बस या घर तै निकालनी सै। अच्छा माँ, तेरा कहने का यो मतलब है। माँ, तेरी बात तो ठीक है, फिर कल ने कोई दिक्कत होगी तो? दिक्कत मैं नू ए कोनी, 50 साल टाट में ले राखी, पागल कोनी मैं। ठीक है, तेरी सासू आप निकाल देगी इसने घर तै। माँ, निकाल तो देगी, पर मन्ने भी डर लागे है, कल ने तेरा जमाई मेरे तै किमे कह देगा। ठीक करने में के डर लागे सै, जब ठीक करे तू तो अपना घर बसाण खातर, हैं? ठीक है माँ, सोचूंगी मैं इस बारे में भी। क्यों कर तो आपां भी गलत ए रहे हाँ, कोई सही काम तो कर कोनी रहे। इब तक तू सोचती आई है, सोचती रहिए। तो माँ, मैं नाटी कित हूँ, और या छोटी बात थोड़ी ना किसे के ऊपर लांछन लगाना। और देखूंगी मैं, कोशिश करूंगी माफ करण की। अरे कोशिश करूंगी, तेरे ऊपर तो अंगार धरे और तू कोशिश ही करेगी बे। ठीक है, तो मैं कर लूंगी। और ला, मैं तेरे खातर रोटी घाल ल्याऊं। घाल ल्या, के रोटी खाओ जी, खराब हो गया। बता, किन लाडां तै ब्याही थी? सुरेश। हाँ भाभी। वो बाहर जाएगी तू किते? हाँ। मन्ने सामान मंगवाना था, किमे ल्या देना है। भाभी, मन्ने तो टाइम लाग जाओगा। भाई ने कह दो ना आप। कोनी कहती मैं उसतै। अर उसतै कहण का किमे फायदा भी कोनी। कदे उसने सुनी हो तो बात सुनेगा। तो भाभी को जरूरी सामान होगा तो ल्या भी देगा भाई। ना, मन्ने मंगवाना ही कोनी उस पे। अर जै तन्ने ल्या के देना तो ल्या दे, ना मैं बाजार का रास्ता जाणू हूँ। अर इब तो खुद ने ही बाहर लिकड़ना पड़ेगा बस। क्यों भाभी, थम क्यों बाहर जाओगे? कोई बात कोनी, मान दे ल्या दूंगा। जल्दी तो नहीं है? जल्दी तो कोनी। अर एक बात बता सुरेश, तू मेरी गलती बताइए कित सै? ठीक सै, उनने 50,000 रुपये लिए अलमारी में तै, छोह में तो आवेगा मेरे, तो फिर मना ना सकता के? कह दे, कोई बात ना, इब इतनी गुस्सा ना हो, दे दूंगा रुपया, हाथ तै लाऊंगे जब, पर बातें नहीं कर रहा सीधे मुंह तो। भाभी, के बता दूं भाई की, सारी हाण नाक पे गुस्सा धरे रहे, नू कोनी बेरा अक गुस्से तै घर उजड़या ही करे। बस तो धरा रखेगा गुस्सा, अचार घाल लेगा आपके गुस्से का। तो कोई बात मैं भी बोलण की टाल कर दूंगी, उसने सर जाएगा तो मन्ने भी सर जाएगा। भाभी, किसी बात करो थम, वो तो इसा हो गया, थम भी इसे हो गए, तो भाई मेरा आप में फर्क के रह गया? कोई बात ना, मैं तेरे व्हाट्सएप पर सामान भेज दूंगी, वो ला दिए, और रुपये ऑनलाइन ही गेर दूंगी, सांझ रात तक ले आइए, पर याद ठीक है भाभी, मैं याद करके ले आऊंगा। ठीक सै। रोटी खा ली थी के? हाँ, खा ली थी भाभी। ठीक सै। टिफिन तो लेके ना गया, अगर तावड़ा ही आओगा आज। हाँ, सही है। मन्ने सामान की कही, जद तो नाट गया, और भाभी का सामान खातर देख के जल्दी हाँ भरी है। सही कहूँ थी माँ, इब तो किमे ना किमे इनका करना ही पड़ेगा। जेठ जी। हाँ, बोलो। मन्ने आपसे कुछ बात करनी थी। बताओ। मैं यूं कहूँ थी, आपकी, मन्ने प्रिया की और आपके भाई की ये बात सही कोनी लागती। के बात होगी? बात के हो थी कि मन्ने बेरा है कि आपकी अर प्रिया की लड़ाई हो रही है, तो इसका मतलब यो थोड़ी ना है कि आपका भाई ने सैदेगी कि किमे काम हो, ले सुरेश यो काम कर दे, ले सुरेश यो काम कर दे, और मैं कह दूं उसने मेरे काम ने बढ़ा के नाट जागा। वा मेरे तै थोड़ी नाराज चाल रही है, इसलिए सुरेश तै कह देंदी होगी। हाँ, आज का कोनी, रोज का यो ही काम सै। तो के हो गया फिर, उसका देवर सै, कह भी सके है। तो कह दे, एक आधी बार कह दे, 24 घंटा का काम थोड़ी ना होया करे। फिर दिक्कत क्या आगी इसमें? दिक्कत तो है ही, जमा भाभी का गुलाम हो रहा है। किम्मे बात कोनी सी, ना तो सुरेश इसा, ना वा प्रिया इसी। इब देख लो, मेरा काम आप तै बताणा था, इब आप किस ढाल उन्हें हैंडल करोगे ना, फिर मन्ने तो बेरा है ही, मन्ने के करना है। ठीक सै भाई, मैं सुरेश ने भी कह दूंगा और प्रिया ने भी कह दूंगा। ठीक है। इब तो या बात नू ही लागे है, कल ने बढ़ेगी जब देख लेंगे। घणा ही दर्द हो गया। के हो गया माँ हाथ में? अरे दर्द हो रहा है, बेरा नी के आग लग गया जिसमें। तो डॉक्टर तै दिखा ल्याऊं। मैं नू सोचूं नू आराम हो जा। हाँ, नू आराम होया करे, उल्टी बात करण लग रही। मालिश करके देख लूंगी, यो के ल्याया? इतने रुपये ले आऊं माँ। रुपये? हाँ। कितने? कितने के दे रखे देख तो मन्ने। अच्छा, उल्टे दे दिए उसने। हाँ। चलो बढ़िया है। आ गए माँ, कितने दिनां में उल्टे आए हैं। अरे ठीक सै, आ गए तो। प्रिया। प्रिया। राजी हो रही है। क्या हो गया? किमे ना, ले। के लूं? किमे तो है, पकड़ेगी जबे तो। रुपये हैं। किसे रुपये? 2.5 लाख रुपये इसमें। फिर मैं के करूं इनका? 50 तो माँ धर दी, माँ ने बेरा सारा। 50 तो तेरे लिए राख ली इसमें, जो अपने घर ते लाई थी, और बाकी धर दे। तो मैं 50 अपने राख लूंगी, बाकी के माँ तू धर दी अपनी अलमारी में। तू ठा के धर दे, मैं भूल जाऊंगी किते धर के ने। चाहिए इसी बात करे, माँ ने सारा बेरा है, माँ तो बता भी दी मैंने। फिर ये रुपये सै कौन से? दे रखे देख तो मन्ने। अच्छा। उल्टे आ गए। ठीक सै। और ये बहने ढंग तै रह लिया कर। मन्ने के कर दिया? रुपया रुपया तो आंदा जांदा रहा करे, कोई बड़ी बात कोनी। ठीक सै, गलती हो गई। और हाँ, किमे काम कुम हो, मेरे तै बता दिया कर। सुरेश तै कहवे, फिर वा मुंह बना ले है। वा मुंह क्यां तै बनावे? इब घर में माणस रहेंगे तो काम की कही जागी। सुरेश तै मन्ने के गलत कह दी? शायद दिमाग है, बालक दिमाग उसका। मेरे तै कह रही थी वा। ये भी कमाल की बात होगी माँ। सही है, कह है, जब अगली बुरा माने। तेरा दिक्कत के है? तो कोई पड़ोसी थोड़ी है, सागी देवर है मेरा, काम की तो कह सकूं हूँ। तो तेरा दिक्कत के है? तू मेरे तै कह दिया करे। ठीक सै, कह दूंगी। आगे तै टाल कर दूंगी, मैं तो बोलण की टाल कर दूंगी, बाहर राजी देख, हमेशा उल्टी बात लेनी। तो ठीक कहूँ हूँ, जब बोलण तै उसने बुरा लागे, उसका मुंह सूजे तो बोलण की टाल कर दूंगी। मन्ने उसके बिना सरता कोनी। एक घर में रहवे है, बोलना तो पड़ेगा। तो घर में रह तो काम की भी कह दी जा माँ। अरे तो इसने कह दिया करती हूँ। इनने मुंह सुजा रखा था, सीधे मुंह बात तो ना करे थे, तो मैंने सुरेश तै कह दी। कोई बात कोनी, इब तो मैंने कह दी ना। ठीक सै, आगे तै टाल कर दूंगी। ठा के धर दे दूं इनने। किसा हो जाए इसका दिमाग? इसका कोनी, सारे का हिसाब। उसने कहण लाग रही है, इसने अपनी गलती ना दिखी, जब पीसे मांगे थे, जब किस तरह मुंह बना रही थी। सुरेश वाली बहू भी मुंह बना रही थी, मेरे तै कहो थी, देख लियो, मन्ने अच्छा कोनी लगता। जब इसतै समझाई या बात मन्ने। ठीक सै रे। इसतै कहूँ, देख ले, या उल्टी चाल रहा है, बोले, बोलने की टाल कर दूंगी। कर देगी, 100 बार कर देगी फिर। ठीक। कोई ना माँ, या भी बुरा मान रही थी और रुपया वाला बात। ठीक है। हाँ, अच्छी बात सै दिए गए इसके, मुंह तो बंद हो जाएगा इसका, काल न कहो तो ना आगी। कोई ना, कलेश खत्म होना चाहिए। हाँ। रुपये देने तो नहीं चलती रहे। ठीक है। कर ले भाई काम, मैं भी दिखा जा कहूँ बाहर ने, मालिश का तेल ले कहूंगी। रवीना। माँ। के करे थी? कुछ ना, पानी पीऊँ थी। अच्छा, मैं नू कहूँ थी, अक्षय किमे पीसे लेके आया था, 2.5 लाख रुपये, तो प्रिया तै संभलवा दिए, 50,000 तो उसके भी दे दिए और बाकी वा ठा के धर देगी। माँ, उसते क्यों दिए तुमने रुपये? ये तो के बात होगी, उसका हाथ तो धरे जाओगे। माँ, तन्ने बेरा कोनी, जद उस धोरै ते रुपये लिए थे, कै दिन मुंह फुला के हांडी थी वा। कोई बात कोनी, सबका जी दुखी पाया करे। जे हम 2 रुपये भी दे देवां, तो भी नू होवे है कि कद वापस आओगे वे। देख ले माँ, वा फिर ओल सोल कर देगी। किम्मे कोनी, अर मैं तो नुए चाहूँ थी, राड़ ते बाड़ भली होवे है, क्यों कलेश करना घर में? तो माँ, आपां तो ये चीज समझां, वा तो कोनी समझती। कोई बात कोनी, बालक सै, वा भी समझ जाएगी। टाइम के साथ साथ सब नै अकल आया करै, न्यू कोनी एकदम तै आ जा है। ठीक है माँ, देख ले, मन्नै तो इसा ए लागै उसका कदे उन रुपयां में तै भी ओळ सोळ कर दे, आपां तो विश्वास करके देवां। तू चिंता ना करे, मन्नै बेरा है, तन्नै सारा ज्ञान है घटी बधी का, उसनै भी हो जाएगा धीरे धीरे। ठीक है, कर ले काम अपना। ठीक है माँ। ठीक सै। सुरेश। हाँ भाभी। वो एक बात करनी थी तेरे तै जरूरी। हाँ, बोलो भाभी। तेरे भाई नै मेरे तै न्यू कही, अक तन्नै किमे काम की कहनी हो या किमे सामान की जरूरत हो ना, तो तू मेरे तै ही कह्या कर, सुरेश तै ना कह्या कर, रवीना का मुंह सूज जा है। तो इसी बात थी तो मेरे तै पहले ही बता दे सुरेश। और मन्नै तो लाग्गै मन्नै शायद उस दिन पहली बार ही कही थी तेरे तै सामान की, तो क्यूँ तेरे भाई तै म्हारी लड़ाई हो रही थी, वो बोलै ना था, ज्यां तै मन्नै ना कही उसतै। तो न्यू बताओ भाभी, कौन सी बड़ी बात होगी इसमें? खैर, भाई नै ल्या दिया सामान, मन्नै ल्या दिया। तू उन बातां छोड़, उसका दिमाग ही बालक जिसा है, कोनी वा इतनी ए सोच सकै है। अच्छा, मैं तेरे तै न्यू कहूँ थी, वो तेरे भाई नै ना मेरे तै मेरे 50,000 रुपये दे दिए जो लिए थे। अच्छा, दे दिए के? हाँ, फिर जब तो मैं न्यू सोचूं थी, अक वे 50,000 रुपये अपनी चैन में घलवा लूं, फिर मैं न्यू सोची, मैं रवीना बराबर ए तो हां, अर म्हारे धोरै सब चीज बराबर होणी चाहिए। तो मैं न्यू सोची, आधे रुपये रवीना की चैन में घाल दूं अर आधे मेरी में, कोई ना, थोड़ी हल्की बन जाएगी, दोनों कन सेम तो रहेगी। भाभी, देख ले, एक तो तू उसके बारे में कितना सोचै है, अर वा दिमाग में किमे और ए भरे खड़ी। फिर मैं तो उसकी बड़ी बेबे हूँ बावला, जिसा मैं सोच सकूँ ना, उसा वा ना सोच सकती, समझा? इब वा बालक बुद्धि में है। अर तू एक काम करिए, सुनार तै बात करिए, 25-25 हजार रुपये मिल जाएंगे दोनों की चैन में, अर सुथरी चैन बन जाएगी, दोनों कन बराबर हो जाएंगे। हाँ, ठीक सै भाभी। ठीक सै है। हाँ, ठीक सै, कर ले तू काम अपना। काम के, रोटी खाण की तैयारी करूँ था। ले, पीसणा और देख ल्यूँ, करना था। वो तो रही सै करण जो। माए। हाँ बेटा। के करै है? अरे तू कट्टा उरली कानी ठा के धर, पीसणा करना। पीसणा तो मैं बाद में धर दूंगा। हाँ। उसनै प्रिया नै कह दे और पी ल्या देगी एक बार। क्या खातर? 1 लाख रुपया दे के आना मन्नै किसे का। लाख रुपये? हाँ। इतने क्यां तै करके बैठा तू? माँ, बीच बीच में जरूरत पड़ी तो उसके अंदर ले आया करता मैं। तू भी अच्छा ए सै। तो माँ, देने तो पड़ेंगे। तो दे दे, नाटूं कोनी मैं, इतना कर्जा ना करवाया करे सिर पे। तो माँ, टेम पे काम में तो आए हैं वे। अरे कर्जा किमे और क्या खातर करे मन्नै? ठीक सै, इब तो हाथ में पीसे हैं, दे दुआ के नक्की कह दे कर। प्रिया, ए बहू, उरै आ। वो अक्षय नै किसे के पीसे देणे हैं, लाख रुपये जो दे राखे ना, उनमें तै ल्या के दे दे। न्यू हम दे जाएंगे। सही है भाई तेरा, तू किमे बतावे ही कोनी, बता दिया कर। माँ, इसमें बताणा के, आगले के ले राखे थे तो दे देंगे। हाँ। अलमारी में तो रुपये कोनी, अर मन्नै तो भीतर अलमारी में धरे थे। कित चले? कित जाएंगे? 1 रुपया भी कोनी। बेरा कोनी माँ, मन्नै थैली दी थी ना, न्यू की न्यू गायब है। दाऊ देख ले। माँ, मन्नै सब किते देख लिया। अरे, सवेरे ही तो धरे थे। इसी याददाश्त तेरी भूल गई होगी, याद कर ले ढंग तै। किसी बात करण लाग रहे हो थम? और मैं के रसोई में धरूं थी, मन्नै सीधे ले जाके कमरा भीतर अलमारी में धरे। तो भीतर तै बाहर किस तरह चले जाएंगे रुपये? मन्नै ना बेरा इस बात का, और थोड़े मोड़े भी ना थे। कित्ते के होगा? मेरे समझ में आ गई के हो रहा सै। वा बहू ठीक ए कह थी, इसकै आग लाग रही थी ना कि 50,000 हमने किस तरह ले लिए, उनमें तै तो लेवेगी। माँ। हाँ। ये रुपये मन्नै धर लिए। धर लिए थे? हाँ, ये तन्नै कदी मैं धर के आई हूँ? मेरा है ना, जीजी के लेकर थोड़ी गलतफहमी हो गई थी। के गलतफहमी हो गई थी? के हो गया था इसा? माँ, वो है के था, बस न्यू ही दिमाग ही इसा हो रहा है मेरा आजकल, मैं दीदी गलत समझण लाग रही थी। मेरे तो बातें समझ ना, दीदी नै गलत समझूं थी, रुपये तेरे धोरै है। हाँ। तन्नै रुपये क्यों लिए? फिर तन्नै बताई क्यों ना? मैं रुपये काढूं अलमारी में तै। मन्नै बताणा जरूरी कोनी समझा। क्यों? क्योंकि मैं अपने है ना चोरी का इल्जाम लगवा के घर तै कढवाणा चाहूँ थी। मन्नै घर तै कढवाणा चाहो थी? पर क्यों बेबे? तो और के करती? घर की किमे लेण देण हो, सब किमे प्रिया करे। एक एक रुपया लेणा हो, जब भी प्रिया धोरै मांगणा पड़या करता। ये तो अब बड्डी सै, के बात होगी, समझदार है तेरे तै। बड्डी जी बेशक हो माँ, बहू मैं भी हूँ इस घर की, नौकरानी कोनी कोई। के बात हो रही माँ? भाई, इन्हें तो पूछ दे, के बात हो रही है, के दिमाग में चल रहा है इनके? आगे तै है ना, मैं इस घर में कोई इंटरफेयर ना करूंगी, चाहे कितने तै रुपये आओ, कितने जाओ, आगे तै तू संभाल लिए सब किमे, पर बेबे, दोबारा इसी हरकत ना करदिए। ना, मेरे भी गलतफहमी होगी, मैं कहण तो लाग रही हूँ। होगी गलती मेरे ते, आगे तै कोनी करूँ। सुरेश, रुपये दिए थे तेरे भाई ने मेरे ती, ये रुपये काढ के इसने अपनी अलमारी में धर लिए, ताकि अमन ने घर तै कढवा सके चोरी का इल्जाम लगा के। अरे तू पागल हो रहा है के? शर्म कोनी आई तन्ने? सुरेश, बस इसने अपनी गलती मान ली, इब तू क्यों इतना हावी हो रहा है? तू भाभी ने घर तै कढवाणा चाहवै, अर तन्ने न्यू बेरा भाभी तेरे बारे में के सोचै? तन्ने अपनी छोटी भाण बराबर मानै है, या न्यू सोचै, जो मैं ओड्डू पहरूं ने, उस तै महंगा ओड्डा पहरै तू। तो वे बात सुन के तो मेरा गल लागी है कि मैं इतना गलत सोच रही थी और जीजी मेरे बारे में इतना सही सोचै है। माँ, तू भी इसकी बात में आगी। ये इस तै 3 साल पहले इस घर में आई थी। माँ, आज तक थारा भरोसा नहीं तोड़या, कदे उल्टी नहीं बोली, फिर भी तू। बेटी, मैं भी पागल हो गई थी। तन्ने बेरा ना, सीख तो पत्थर ने ही पाड़ दे है, मेरी तो औकात के है, हैं? और जब तेरे भी शर्म रह रही हो ना, पाँव पकड़ के माफी मांग ले, माँ बराबर सै तेरी। उस चीज की कोई जरूरत कोनी, बस इसने अपनी गलती का एहसास हो गया, भाई बहुत बड़ी बात है। और आगे तो ऐसा काम ना करिए बेबे। ना, आगे तो कोई गलती कोनी करूँ, बस इब इसको माफ कर दे। माँ, छोड़ो इन बातां ने, ले रुपये मन्ने दे, उसके दे आऊँ। दे आ बेटा। और आगे तै ना ध्यान राखियो सारे। ठीक सै बेटा, दे आ। अर थम भी अपना काम कर लो। अर तू भी घणा छोह में ना आइए, उसने अपनी गलती मान ली, समझ गया? ठीक सै माँ, सुधर जाएगी तो उसका भला है, ना सुधरेगी तो बुराई तो किसे टाइम ले लो।